बेमेतरा जिला में तीन विधानसभा के सीट म चुनाव कराए बर मतदान दल के कर्मचारी मन ला रवाना कर दे गे हे। इहां दांव म लगे कुछ मंत्री अउ बड़े नेता मन के किस्मत के होही जोर आजमाइश। छत्तीसगढ़ म दूसर चरण के विधानसभा चुनाव के मतदान बर हर जिला में लगातार तैयारी चलत हे। ए विषय म आज मतदान दल के कर्मचारी मन ला मतदान के सामग्री के वितरण बिहनिया ले ही शुरू कर दे गे रिहिस हे। बेमेतरा जिला में लोकतंत्र के महापर्व ला लेकर के मतदान दल म खासा उत्साह देखे बर मिलिस। ए जिला में तीन विधानसभा सीट के 870 मतदान केंद्र म काली वोट डाले जाही, जेखर बर सुरक्षा बल के 15 बटालियन मन ला लगाए गे हे। एमा 6,58,000 से ज्यादा मतदाता मन अपन वोट डाले के अधिकार के इस्तेमाल करही। बता दन कि दूसर चरण के मतदान ला लेकर के छत्तीसगढ़ के 70 सीट म चुनाव होना हे, जेखर बर बेमेतरा जिला के तीन विधानसभा सीट साजा, बेमेतरा अउ नवागढ़ में ही वोट डाले के व्यवस्था करे गे हे। ये तीनों विधानसभा क्षेत्र में 870 मतदान केंद्र बर करीब 3500 अधिकारी कर्मचारी मन ला तैनात करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।